श्री सचिदानन्द सद्गुरु साईनाथ महाराज की जय रो चरणी हे विला माथा परि विनन्ति माझी पण्ढरीनाथा हसो नसो भावालो तुझी आठाया कृपा दृष्टि पाहे मजगडे सद्गुरु राया अखंडित सावे ऐसे वाट दे पाई सांडोनी संगो ठावा मणे देवा माजी वेडी वा गुडी नामे आपुल्या तोडी उठा पाण्डो रंग प्रभात समयो पतला वैष्णवांचा मेला गरुड पारिदाटला गरुड बारा माहा द्वारा पर्यन्त सुरवरं मांदी उभी जोडो हात तुम्बर नारदतुम्बर भक्ता कोणी त्रिशूलडमरुगे उणी उभा गिरजे सापती कलियुगे सा, सा भक्त नामा उभा गिरतणि पाठी मागे गे उभीडोळा लावणीया आजनी उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण कमल दावा आदि भवता पुणि सारा जड जीवा गेली तुम्हा सोढुनि आ भव तमरजनी विलया परिहि अज्ञानासि तुमझि भुलवियोगमाया शक्तिनाम् यत् किञ्चिद हि विदलासाराया मि ते सारुणि दावा मुख जन तारायाो साईनाथ महाराज भवति मेरणाश गरवी अज्ञानी अभिकि दे तव वर्णावि थोरवी णिता भागले बहुवदनि शेष विधि करि सत्रुपहोणि महिमा तुमसा तुमे सवदवा आदि व्याधि भवतापवारुणि तारा जड जीवा उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण कमल दावा आधि व्याधि भवता परुणि तारा सड जीवा भतमणि सद्भावधरुणि जुरु सरले ध्यायासवदे दर्शन तुमचे मजे द्वारि उभेठे ले ध्यानस्थातुमास पाणि मनमुचे धाले परिद्वदवचनामृत व्राशायादे आदूर गडो नेत्र कमला दीनबन्धो रमा गान्दा पाहि वा दृष्टि बालका माता रञ्जवी मधुरवाणी हरिताप मि स पुले गाया कष्टवितो देवा सह नगर शिलाई गुणि द्यावी भेट कृष्ण धावा उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण कमल दावा आदि व्याधि भवता तारा जड जीवा उठा दर्शन द्या सकलादय सरली निद्रे साधुमुनि अवगे झाले दि गोरा सोडा शे जे सुखे आता भगुद्या मुख कमला रङ्गमण्डपी महात्मारी झाले से दाटी मन उता वीरु पाहावया दृष्टि राही नखु मा तु वो द्या दया शे जागे करा दे वरा स्वर्गीय जरवरी आले भो भाटे मो तर्वा भारो गडा विष्णो दासनामा भा गे उडा पञ्चारति करो बाबांसि आरति उठा, उठा उठा ओ बान्धव ओ वालु हार माधव करो निरमण पाहु गम्भीर हे ध्यान कृष्णनाथा दत्त साई रोचित तुझेवाई का कडारति गरि द्वा हिन्मयरूप गेणी सेवा काम क्रोध मदम सराडुणी कागडा गैराग्यागाल ने मी विजवि साईनाथ गुरुभक्ते ज्वलने तु मी विला तथ वृत्ति जालु ने प्रकाश पाला द्वैतमाना सुनी तत्स्वरूपि जीवा चिन्मयरूप दाखवि गे उणी बालघु सेवा का कडारति दो साईनाथ देवा चिन्मयरूपल कलघुसेवा भूखे चर व्या भुणि तोचि रुद्रवलिराहसि तो दत्तव शिरडी राहुनि पावसि राहुण एते अन्यत्र हि निरसुनि भक्तास्तवधावसिरसुनिया अनुभवदाविसि दासा अनुभवदाविषि नागढितवल्लीलाहि गोण्या देवा बा मानवा चिन्मय रूपदाथ विगेउनी बालकलभु सेवा काकडे साईनाथ देवा चिन्मय रूपदाथ विगेउनी लघु सेवा त्वद्य शदुन्दो सारे अम्बरहे कोन्दले सगुण मूर्ति बाह्या जन शिरडि आले प्राशुनि द्वद वचनामृतमुचे देह भान हर पले सोड़ुनि आदुर मानस वच्यरणी वाहिले रुपा करुनिया साहि माउले दास बदरि घ्यावा चिन्मय रुपदा थविगे उनि बालक लघु सेवा काकड आरति करी दो साई देवा चिन्मय रूप दा कवि गे सेवा भक्ति चिया बोटी बोध कागडा जोति पंजप्राण जिवे भावे ओ वाु आरती ओवाळु आरती मा झा माझा था माना थानी गर् रोडो निरी विला मा काय महिमा वर्णो माता सा ब्रह्मा हत्या मुख ब्रह्म हत्यामुख आहाता जाती राही मा गोगी दो दोबाही मयूर पिच्छसा मरे डाणि थाई तु तुगा मेरि दीपगे उणी उन्मनी त शोभा विटे वरी उभासे लावण्य उठा साधु संत साधा आ बुला ले त जाइल जाइल हानर नर मग गई जा भगवंद उठो निया पहाड़े बाबा उबास बी डे चरण दयांजय गो डे अम्रुत अवलोका उठा उठाओ वेगैसी चलाः जाओ याराओ रासी जड़ति लपात कांचा राशी ताकड अरती देखिलियाः जागे करा रुकमिणी वरः वा हे निज सुराद वेग लिम्ब लोण करा दृष्ट ओलतयासि दारि वाजन् वाजति ढोलमा मे गर्जति हो गागड का गढरति मा सिंहनाद शङ्गैरि आनन्दोदश महारवारि एव केशवराज विरी नामाचरण बन्ति साईनाथ गुरु माझे आई मसला वै दत्त राज गुरु मा आई वजला व्या भा गुरु माझे वजला व्या बाबा श्री सचलानन्द सद्गुरु साईनाथ महाराज की जय प्रभात समये न भाशु भरवि प्रभा पागली स्वरे गुरु सदा शा समयि त्यारे ना गलि वडो नि गरी गरु अना गुरु प्रार्थना सबर गुरु साइनाथ बुरवि वडो वासना तमा निरसि भानु गुरुणा अज्ञानता रन्तु गुरुजि करेण रविः कदि साम्यता पुनादिर जन्म यज्ञानना गुरुगृपेणीय ज्ञानना गुरु साइनाथ गुरवि सा मनो वासना रवि प्रकटो गुणि द्वरित घालवि आलसा गुरु सा गुरुहि सोडवी सगल दुष्कृति लालसा हरो अभिमान हि जडवि भावना समरथ गुरु साईनाथ गुरवि मनोवासना गुरु विधि हरि हरञ्च नि मगये इति गमणीया उगी बाहुनी तुला भर विशोभते सज्जना समर्थ गुरु साईनाथ गुरवि मनो वासना समाधि उतरोण गुरु चला गणे। वचनोक्ति मधुरबारि सा गडे हजादरि भुगुरु अगिरपाद का भञ्जना समरथ गुरु साईनाथ गुर मनोवासना सुमयासि गुरु गुरुडोनिया बैसले विलो गणि पदा श्री दा दधिया पदे नाशिले असा सुहितकारिया जगति कोणी अन्यना। समरत गुरु साइनाथ वनो वासना असे बहुत शाहणा बरी जा गुरुचि कृपा हित त्यागणे गरितसे तस रिका गुरु पदा धरी सुदृढ भक्ति तो मना समर्थ गुरु साइनाथ गुर भी मनोवासना गुरु वि न हृदय समस्त जग हे गुरुस्वरूपे ो मानसा गडो सद सकृति मति दे जगत् पावना समरथ गुरु साइनाथ गुरवि मनोवासना प्रेमे या शगासि पडुनि गुरुवरा जय प्रभाजय चितासि देतो अगिल हुणया भ्रान्ति मे नित्य शान्ति साइनाथे गिविले जेबिया बाल जेविया बालगासी बीत्या कृष्ण पाई नमुनि सविनये अर्पितो अष्टगासी श्री सचिदानन्द सद्गुरु साईनाथ महाराज महाराजकीर साइ नजर करना बच्चों का पालन करना साई रहम नजर करना बच्चों का पालन करना जाना तुमने जगत पसारा सब ये झूठ जमाना जाना तुमने जगत पसारा

अंदा हूँ बंदा बगा मुझको प्रभु दिखलाना साई रम नजर करना बच्चों का पालन करना साई रम नजर करना बच्चों का पालन करना दास अब क्या बोलो थ मेरी रसना दा गडो गह अब क्या बोलो मेरी रसना सारम् नजर करना बो का पलन गना सारम् नजर करना बच्चों का पालन करना रह मन अब मोरे साई तुम बिना नहीं मुझे माँ बाप भाई रह मना गर घरो भया मरगरोम गरगरो अब मोरे सारी ते नही मुझे मा बाप भाय अपने अबने माश गरगरो अभवोरे साई तुम बिना नहीं मुझे माँ बाप भाई रह मन गर करो तुझ काय देव सा बड़ा मिखाया करो तुझ काय देव सद गुरु मिखाया करी बि बडि गणा जान श्री हरि मेदो दु बलि बडि गणा म्याच श्री हरि विष्ट दुलारेणे हि हो ना भरिष्ट दुलारेणे हि गोष्ठ ना भि जगन्नाथ दुदेव जगन्नादुज देव गशिर भागरी भगवन्त मलिर पासभ्या भगवन्ता श्रीकाता माध्यान रात्र उलोनि गे हि सा होईल तुझारे का गडा हिरावलारी होईल तुझारे का गडा हिरावलारी आण दिला भक्त मे वेद्यही ना बरी हण दिला भक्त ना बरी तुझ काय देवसा सावळ्या बिखाया दरी हो तु देव सद्गुरु विकाया तरी। वेदु भी बडि गनाम्या जिदा श्री हरि वेदुरि बडि गना म्या श्री हरि श्री सद्गुरु बाबा श्री सद्गुरु बाबा साई दुदवा आश्रय ना भूतली दुदवा तुनि आश्रय ना पापिपदितधि मन्दो मी पापिपदितधि मन्द कारणे मला गुरुना धागडी ारणे मलाना सागरगरि तमे सा मेरु तान्ति क्षमे सा मेरु तु भवार्ण विजय तारु गुरुवरा तमि भवा विजय तारु गुरुवरा गुरुवरा मदसि पामरा अता उत्तरा द्वरि तलबलाई द्वरि तलबलाई वि बुडतो भयडो ही उत्तरा वि बुडो भयडो ही उत्तरा श्री बाबा साई हो श्री बाबा साई तुदमाधुनि आश्रय भूतली भूतलि सुधमाधुनि भूतली श्री सच्चिदानन्द सद्गुरु साईनाथ महाराज की जय श्री सचिदानन्द सद्गुरु महाराज